दर्शन करेला, क्योंकि हमनी के जीवन में निश्चय यह बात हमनी जानिला कि एक बालक इस जगत में जन्म हुई है और यह उत्तम बलिदान, उत्तम दान हमनी परमेश्वर के ओर से पाई और वही बात के पुष्टि करेला कि वह दान जो है के वह प्रभु यीशु मसीह के रह के या वो परमेश्वर के रह के जेके हमें मानिला। हमने स्मरण करबै, हन्ना माँ जब अपने बालक नहीं हुआ रहे तो वह प्रार्थना करेला और परमेश्वर के कहेला, यदि तो मके एक बालक देबे तो वह तोर नाम से सौंपो और वह ने आने वाला समय में तोर कार्य वह काम करी और उकर द्वारा तोरे गौरव हुई और वह होएला। तो उकर बात से यह हमने पता चलेला कि सभी माता पिता मन इस बात के ध्यान दे जरूरी है कि एक बालक के परमेश्वर दे है तो वह मांगी भी पीछे। हमने बहुत बार सोचेला नी थोड़ा हॉल में ना को ओकरा तो 5 7 7 और उकर ध्यान नहीं रखे हमारे जीवन में। लेकिन जब मृत्यु हो गई, हमें मृत्यु हो गई से खान परमेश्वर पूछी तो के इतना छुआ दे रहा तो कहाँ भेजा चले। हमने तो ये बात के सोच लीला कि यह काज ये काया इमा नहीं। बहुत समय में हमने अपने छुआ मन के पति को न बोलने काजगी काया इमा। उके परवरिश के कह रहे, उकर परवरिश दाता के है के उकर परवरिश दाता माता पिता हुए ना। वही बात के आज यह बालक तो छोटवा है, लेकिन हमने लगे परमेश्वर के बात यह है कि वह बालक के परमेश्वर के संतान है के अधिकार मिला थे। यहाँ वचन में लिखा थे यहाँ, क्योंकि तुम सब उसमें विश्वास के द्वारा जो मसीह पर है परमेश्वर के संतान हो। उसी प्रकार हमने दिखिला कि यीशु मसीह कहेला यूहन्ना रचित सुसमाचार का 10 अध्याय 14 पद में हमनी के बताए, जे मन हमनी में परमेश्वर के यीशु मसीह के विश्वास करेला वो मन के संतान होए के अधिकार है। आज हमनी मन सोचबै कि आज हमने अपन छुआ मन के कैसन पालन पोषण करा थी, यह सबसे बड़ी इम्पोर्टेंट बात है के और जो ईश्वरीय सहायता या शैतानीय शक्ति और या तो गलत बुद्धि और संगति से बचाने वाला बपतिस्मा है के, क्योंकि बपतिस्मा हमने सबे को जानेला आया बाप के पाप के कारण ही बालक पैदा होला, वह क्षमा हो जाएगा। परमेश्वर के वचन हमनी के कहेला तो हरे के जो पाप है आदम और हवा के पाप, वह बपतिस्मा के द्वारा वह बालक वह का बोलेला पाप क्षमा पावेला। परंतु यह जीवन इतना ही में खत्म नहीं है के हमार माँ देव बाबा के कर्तव्य है कि उस बालक के परमेश्वर के संतान होए के लगे हमनी के अगुवाई करे का। जैसे हन्ना माँ अपने बेटा के परमेश्वर के हाथ में सौंपेला, उसी प्रकार हमनी के भी इस बात के ध्यान दे का है, नहीं कि छुआ कहाँ है, कहाँ करेला, नहीं करेला, पता है ना के हमारा बहुत बार उसने जीवन जिया थी। सेकार बाद में हमने मैं एक छोटो मैं बोलो ना नहीं एखाने इतना छोटो है तो सबे को लुलु लुलु कह चली नहीं एकदम माने मोरम देखाइला तानी कने तो ना हुई गेला बदमाश हो गेला साला छुआ ओहे छुआ के एखान तो ई छोटो है नहीं बतिया जानेला, डिस्टर्ब भी नहीं करेला, से काले मोरम कह चल चुम्मा कह चलीला लुलु लुलु करीला। ओहे छुआ थोड़ा बड़का हो जाए इतना बड़का नोकटा शुरू कर दे साला शैतान हो कोनो ऐसा नहीं करिए नहीं। सेकार जो थोड़ा बड़का हो गेला 15-16 साल सरकार तो गधा बन जाए, गधा हन काजियो कमाई। तो हमनी माए बाप मन कैसे पैदा कर अपन छुआ के गधा बनाए के शैतान बनाए के कि कैसा खुदे के दिखाए हो भाई नहीं। हमने अपन छुआ मन के उसने तो कर यही ला बहुत बार तो उस समय अपने के दिखाए हो भाई कि हमनी गधा तो नहीं की हुई कि अपने परवरिश में अपने छुआ के परमेश्वर के संतान होए में हमनी उके अगुवाई नहीं पड़ा थी या अपने मन के बात के बहुत बार तो हमने इस बात के ओर लगाए दिया। अपने मन ही ध्यान देना, मैं पादरी को तो ध्यान देना से काम ये बात कैसा बोले हमारे का की दो बकने हमारे का की दो बकने नहीं छुआ जब बदनाम शुरू कर देना हमारे का की बकने कौन दिखे भालो हले हमारे का की बकने हो हमारे काम की चिंता में न बुझे इनका की बकने। लेकिन हमनी दुइयो जन के रह के हमनी के परमेश्वर के संगति, परमेश्वर के प्यार में बढ़ावे, उसान तो शायद कभी कभी सोची सका। लेकिन यहाँ परमेश्वर कहा थे तोहरे के कि सबे मन के कहा थे कि परमेश्वर के संतान हो के अधिकार जब है, तो का डर और का प्रेम में उस बालक के बढ़ा का है। जैसे हमनी जानिला, माँ मरियम और जोसेफ, बाबा जोसेफ, वो मन यीशु मसीह के अपना मन सोचबन एक इस पृथ्वी के और उस पृथ्वी के राजा के पालन पोषण करत रहे, कैसन करना है सोचबे तो वो भी बदमाश तो रहे। हमनी जानिला नहीं, ये जो बाइक देला माय बाप मन के बिना बताए के और जो यरूशलेम कुछ कुछ के परेशान हो जाए से कर जो है मन के गाड़िया जे मन मोर बचन सुने ओ मन मोर बाबा तोहरे नहीं का तो दुखो लागेल जुम। लेकिन तो उस बालक के उ मन परमेश्वर के संगाती में बढ़ाला। तो यहाँ वचन लिखल है कि बाप उके काट मिस्त्री सिखाएला, माँ उके ये आदि मन के दुलर सिखाएला। उसी प्रकार से यीशु मसीह एक सच्चा मानुष और परमेश्वर बनेला। हमने भी अपने बालक मन बदमाश तो करबे और तो उ मन के यह है कि हैबिट है के तो हमने मन के परमेश्वर के ठिना लाने के लगिन तत्पर रहे जरूरी है। आगू दी कहला यहाँ, तुम में से जिन्होंने मसीह में बपतिस्मा लिया है, उन्होंने मसीह को पहन लिया है। आज हमने इस बालक के बपतिस्मा के द्वारा का संगति में लाना थी, मीन्स उके परमेश्वर के उस प्रेम के पिंधाए का है। जैसा इसराइली जाति मन के कहल जाए रहे, जब तोहरे अपने बालक मन थिना बालक मन के अपने थिना रखबा, तब इस बात के बताबा कि परमेश्वर हमनी के किस दशा से छुड़ाई है और उठते, बैठते, सोते, जागते उमन के बताबा परमेश्वर के अनुग्रह के। आज हमनी के लेकिन बहुत बड़का बात हो जाए यह बात है। यहाँ लिखल है, जिन्होंने मसीह को विश्वास किया, ग्रहण किया, बपतिस्मा लिया है, वह मसीह को पहन लिया है। हमने तो आजकल मसीह को नहीं पहनिला। ये तो मोबाइल युग आए थे हो। मोरा बेटी के बात बोला था, मैं भी काम न था हो। हमार भी बेटी जन्म हो गेला, माय हर का कह रहे, मोबाइल के लगाए देला, झूलना रहे ना, झूलना वहाँ गीत लगाए देला। माय हर भले नींद आएला बोलेला छल। आजकल हमने कहाँ बच्चा सुनेला? हमार दादा दादी मन आओ रे मोबाइल देखबै हमारो वो है। ए दादी, ये दे मोबाइल में दिन से नहीं। आजकल ईश्वर के बचन सुने बंद बंद हो जाए। मैं जाने ना, आजकल हमार छगुआ मन के मोबाइल बापो आ निकला के वह मोबाइल के देख हो। आज जरूरी है हमनी के छुआ मन के ईश्वर के डर और प्रेम में बढ़ाए। या बचन कहा थे कि उके पहिरावा, उकर बचन के पहिरावा। जैसा नीति वचन में कहा है ना, मेरे बचन को गले का हार बनाना। नीति वचन 3 उकर 1 से आगे लिखा है। आज हमनी गले के हार बनाती कि मोबाइल के हार बनाती? एखन तो ये बात सोचे के लगे। और ये दुलर मैया जो कि आज बपतिस्मा हो जाते, उकर जीवन में बचन के संगाती जब हुई, परमेश्वर के डर और प्रेम जब हुई, तब तो वह कैसन हुई कहल जाई है। बचन बताइला हमनी के फल लेने वाला वृक्ष के समान है। फल लाने वाला वृक्ष के समान बने का, हमनी तो बहुत बार इस बात मन के विश्लेषण नहीं करेला। फल लाने वाला मीन्स एक गाछ में यदि फल दे रहे तो हम खाए पिए के में मस्त रहेला। जनबा को छो ऐसा गाछ, फल गाछ। तो एक बालक के जीवन फल लाने वाला माने क्या? वह ईश्वर के डर में हुई, वह परमेश्वर के उपस्थिति में अपने का जीवन के जीवी, यहाँ कर बुरी रीति से अपने आप के दूर करे और वह परमेश्वर का ही है, मैं उके पूछ नहीं परंतु सिर बनाबो नहीं। वह परमेश्वर के डर और प्रेम में रह फलवान थक, मतलब वही सोच पढ़ाई लिखाई में अच्छा हुई, सब डिसिप्लिन में अच्छा हुई, सब काम में अच्छा हुई और एक दिन अपने कलीसिया के, मंडली के, परिवार के लगे नाम रोशन करे। हमने यही तो फल दे। हमने आदमी से तो का फल फल, लेकिन तो यही फल है के तो इसी का लगी आज हमने मन स्मरण करबाई और इस दुलार बालक के हमने परमेश्वर के। वचन के पहिना के लगिन अपने जीवन में जतन करबे। सब समय उकर परमेश्वर के डर और प्रेम के बता का उकर मतलब का? उकर मतलब ये है कि ईश्वर के वचन हम तोहरा ठिन रही, अपने मन के विनती तोहरा ठिन रही, उस बाला के उस और बढ़ा के लगिन हम ही जतन करबे। नहीं कि हमने अपने इस दुनिया का रीति रिवाज नहीं। इस दुनिया का रीति रिवाज का हमने कैसे बुझाला, ये नहीं बोला है ना, दूसरा पादरी मन नहीं बोला ना, मैं बोला ना। उस छुआ के आगे कजिया झगड़ा, मैं हर मन कर बाप हर मन छुआ के आगे बोडक पी के हिला डोलो, छुआ के आगे उसन उसन कारबार जो कि छुआ के आगे नहीं करे चाहिए। लेकिन हमने आज वहे में अपने जीवन के जिया थे, तो कैसा मसीह यीशु के उस पहिराव के, उस वचन के पहिराव के कैसा पहिराव, कैसा पिंधाबे सकल लगिन। आवा हमने सबे कोई जब माँ दादा दीदी की मंडली के अगुवाई करता है कि मामा मामी के बुढ़ा बुढ़ी हो भाई, इस प्यारे जान के लगिन आने वाला समय में हमनी के लगिन हमनी के शुभकामनाएं उनका जीवन में रही, क्योंकि एक बालक मात्र परमेश्वर के दया से नहीं जी सकेला सका। लेकिन वचन बताला, नीति वचन ओकर 6 3 अध्याय में ओकर 6 4 पद में बताला, मनुष्य और परमेश्वर का दोनों का अनुग्रह का आवश्यकता है सका। लेकिन समाज हमनी कैसा सिखाबै, मंडली हमनी कैसा देखाबै, उसी प्रकार बालक मन बढ़बा, नहीं कि मन नवा से कोई नया नियम से नहीं बढ़बा। तो सका लगिन जितना ही अभी इस कुटुंब ही परिवार में दादा दादी है, दादा बड़ा बड़ी माना ही, मामा मामी माना ही, तो वह बालक के लगिन ईश्वर के डर और प्रेम में बढ़ा के लगिन अपने के तत्पर करे के प्रभु निश्चय उनका जीवन में अपने के अनुग्रह दे करके परिपूर्ण करे के करने वाला है। कैसे का लगिन ओकरे हाथ में दया प्यारे बालक के सौंप दे और इस वचन के संगत ओकर जीवन में दिन प्रतिदिन के जीवन में अधिक ऐसे बनल रहा। आमीन। सभी के सिर झुकावे।